एक जने बाड़न जिनका लड़का दुबई में जाके वही जाकर रहलन और जौन की घरे कबो आवत नहीं खान। उनकरे माई के बड़ा तबीयत खराब भइल, उनकर बाबू बहुत परेशान बाड़न। कई दिन से फोन लगावत एक दिन फोन लग गई, अपने बेटा से कैसे खातड़े चली गई जब से होना वो न आइल, चली गई जब से होना वो न आइल, चली गई जब से होना वो न आइल। इहे सोची सोची मोरा देहिया सुखाइल, चली गई जब से होना वो न आइल। इहे सोची सोची मोरा देहिया सुखाइल, नीको न लागे कतहू बिगड़ल हाल बा, नीको न लागे कतहू बिगड़ल हाल बा। बाबू हो माई तो हर बहू ते बीमार बा, जब आई बाता कबहू न जाए दे, वीजा पासपोर्ट लाल तो हर चुराई ले, कबहू न जाए दे, वीजा पासपोर्ट लाल तो हर चुराई ले। सात समंदर पार तू गईला अपना मई के रोवा के कपैला, इहे सोची सोची बुझा बिगड़ल हाल बा। बाबू हो माई तो हर बहुत बीमार बा, डॉक्टर साहेब रोग बड़ा भारी है, इहे सोची सोची बुझा बढ़ल बीमारी है।
काहे रोग बड़ा भारी है इहे सोची सोची बुझा बढ़ल बीमारी है कौन लालच में गोविंद बड़ा भुलाइल माई बापू के याद कतहु न आइल इहे सोची सोची बुझा बिगड़ल हाल बा बाबू हो माई तो हर बहुत बीमार बा